আমি আমার একটি সাদরি কবিতা পড়ছি। मातृभाषा सादरी। सादरी हमार मातृभाषा, सादरी ही हमार प्यार। सादरी में ही बात करिल हमरे पूरा परिवार। सादरी ही तो है के हमार शक्ति, सादरी ही तो है के हमार भक्ति। सादरी ही तो है के हमार सब आशा, सादरी ही तो है के हमार भरोसा। सादरी भाषा कार मान्यता लागी, लेकिन पावे डहार ठू है के अनजान। फिर भी हमरे केउ नी कारब डार भय, इके हमरे करबे जय। सादरी ही हमार पुण्य है के, सादरी ही हमार ध्यान, सादरी ही हमार ज्ञान है के, सादरी ही ऊपर वाला कर वरदान। सादरी भाषा में ही समाहित है सब आदिवासी मनकार शक्ति। सादरी भाषा स्वीकृति में ही छिपाला है ई पिछड़ाल जनजाति कर मुक्ति। सादरी भाषा स्वीकृति में ही छिपाला है ई पिछड़ाल जनजाति कर मुक्ति। एर बांगला अनुवादटी होच्छे, सादरी मोদের मातृभाषा, सादरी मोদের ভালোবাসা, আর সাদরিতেই কথা বলি মরা পুরা পরিবার। সাদরি তো মোদের শক্তি, সাদরি তো মোদের ভক্তি, সাদরি তো মোদের সব আশা, সাদরি তো মোদের ভরসা। মরা সাদরি ভাষার মান্যতা চাই, কিন্তু পাওয়ার রাস্তা জানা নাই। তবু মরা কেউ করব না ভয়, মরা করবই জয় নিশ্চয়। সাদরিতেই মোদের পুণ্য, সাদরিতেই মোদের ধ্যান, সাদরিতেই মোদের জ্ঞান, সাদরি মোদের উপরওয়ালার বরদান। সাদরি ভাষাতেই সমাহিত আছে সব আদিবাসীদের শক্তি। সাদরি ভাষাতেই সমাহিত আছে সব আদিবাসীদের শক্তি। সাদরি ভাষা স্বীকৃতিতেই লুকিয়ে আছে এই পিছিয়ে পড়া জনজাতির মুক্তি। সাদরি ভাষা স্বীকৃতিতেই লুকিয়ে আছে এই পিছিয়ে পড়া জনজাতির মুক্তি। সবাইকে ধন্যবাদ।